क्षत्रिय राजपूत सभा जम्मू कश्मीर ने इल्जाम लाया ऐ जे सरकार राजपूत बिरादरी दे हितें गी नजरअंदाज करा'रदी ऐ। जम्मू च इक प्रैस कांफ्रेंस च सभा दे प्रधान नारायण सिंह होरें गलाया जे बिरादरी दे पढ़े लिखे दे बेरोजगार नौजवानें दे रोजगार लेई सरकार जरूरी कदम चुक्कै। जमीनां सुकड़दियां गेइयां, नौकरियां खत्म होई गेइयां, जेह्ड़ा साढ़ा नौजवान ऐ, ओह् बेरोजगारी दी तरफ चली गेआ। मैं समझना कि एह् सारियां जेह्ड़ियां चीजां न, आने आह्ले सरकार गी इं'दे पर नजर रक्खनी चाहिदी और इक बहादुर कौम, इसी जिंदा रक्खना चाहिदा। मैं समझना कि एह् बहादुर कौम बिल्कुल इक राष्ट्रवादी कौम ऐ, हमेशा इन्नै देश दी रक्षा कीती ऐ, देश गी बचाने दी कोशिश कीती ऐ और जिन्नी देर तोड़ी इस कौम गी नेईं बचाया जाग, मैं समझना कि हिंदुस्तान आने आह्ले दिनें च ताकतवर नहीं होई सकदा। इस कौम गी बचाना पौग। उधमपुर जिले दी रामनगर तहसील दे इक बड्डे इलाके गी जिला हैडक्वार्टर कन्नै जोड़ने आह्ली उधमपुर घोरड़ी सड़क गी डबल लेन बनाने ते उस उप्पर लुक पाने दा कम्म शुरू होने करी इलाके दे लोक बड़े खुश न। इस कम्मै पर 40 करोड़ रपेऽ दी लागत औने दा अंदाजा ऐ। एह् सड़क तहसील हैडक्वार्टर रामनगर गी जिला हैडक्वार्टर कन्नै सर्कुलर रोड दे तौर उप्पर बी जोड़ने दा कम्म करग। सर्कुलर रोड कन्नै डालसर, चौकी, घोरड़ी, बरमीन, कलडी ते आले दुआले दे इलाकें गी बी फायदा पुज्जग। बड़ा टाइम लगदा, 3 तो 4 घैंटे इस रोड च लगदे हे, ते जेह्दी बजह कन्नै केह् होंदा कि उं'दी डैथ बगैरा होई जंदी काफी सारे लोकें दी। इस रोड दे बनने कन्नै एह् ऐ कि साढ़ी इक ते एजुकेशन जेह्ड़ी ऐ ओह् अच्छी होई जानी। जेह्ड़े इस ग्रांऽ दी औने आस्तै टीचर जां डाक्टर्स जेह्ड़े प्रैफर नेईं करदे हे, लेकिन हून रोड अच्छी कनैक्ट। सांबा जिले दे विजयपुर बाजार च जंदी रातीं हट्टियें च सन्न मारने दी वारदात होई ऐ। चोरें त्रै करियाने दी, इक रेडीमेड गारमेंट्स ते इक मनेआरी दी हट्टी पर सन्न मारियै नगदी ते जरूरी समान चोरी करी लेआ। दुकानदारें दा आखना ऐ जे चोरी दी वारदातें दा सिलसिला मते चिरे थमां जारी ऐ, लेकिन पुलिस चोरें खलाफ कार्रवाई करने च अजें तोड़ी नाकामयाब रेही ऐ। अपना शटर चुक्केआ, खोह्लेआ ते अग्गें सारे हार जेह्ड़े टंगे दे हे, ओह् इक हार बी निं रेह्दा। ते अपनी गद्दी पर नजर मारी ते गल्ले सारे जेह्ड़े खोह्ले दे पेदे। मेरा नुकसान करियाने दा होआ कोई 1000-1500 रपेऽ दा, प्रशोधन दा नुकसान होई गेआ कोई 1.5 लक्ख रपेऽ दा, कोई फिरदा गेदा 2-2.5 लक्ख रपेऽ दा। प्रशासन अग्गें मंग इ'यै कि सिक्योरिटी पूरी होनी चाहिदी ऐ। मतलब मेन चौंक च एह् हाल ऐ ते अग्गें थल्लै केह् हाल होग? बार्डर जिला पुंछ दे त्रै ताइक्वांडो खिडारी हैदराबाद, तेलंगाना च आयोजत होने आह्ली इंटरनेशनल चैंपियनशिप च हिस्सा लैने ताईं चुने गे न। डिप्टी कमिशनर पुंछ राहुल यादव होरें इक सादा समारोह च इ'नें खिडारियें करण भार्गव, आशिक हुसैन ते जाहिद नाज गी रवाना कीता। ये हैदराबाद में जाकर पार्टिसिपेट करेंगे। इन तीन बच्चों को मेरी तरफ से बहुत बहुत शुभकामनाएं, इनके फैमिली को बहुत बहुत शुभकामनाएं कि आगे जाके अच्छा परफॉर्म करें। और मैं उम्मीद करता हूँ कि इस तरीके से ही हमारे आगे भी डिस्ट्रिक्ट पुंछ में डिफरेंट डिफरेंट जो गेम्स में जो है इसी टाइप से खिलाड़ी आगे बढ़ते रहें। बाहरलियां कंट्रियां च बी जितने बी मुल्ख न, उन्होंने काफ़ी जेह्ड़े हाई लेवल ने प्लेयर न, ओलंपिक लेवल च। रजौरी जिले च बरखा पौने करी लोकें गी तेज गर्मी कोला राहत थ्होई ऐ। मई म्हीने थमां गै लोक गर्मी दा कोप सैह्न करदे आवा'रदे हे। दरम्याना दर्जे थमां भारी बरखा होने करी लोकें अशके सुखा दा साह् लेआ ऐ। गासा उप्पर काले डिग्गल छाए दे दिक्खियै लोक बड़े खुश होए। पिछले दिनों साढ़े इलाके च बड़ी ही गर्मी थी, जिसने नाल कि अस घरों बाहर निकलना भी बहुत मुश्किल था और काफ़ी लू भी चलदी सी। हून अज्ज सवेरे दी बारिश लग्गी दी ऐ, इस बारिश दा अस बड़ा ही खुशनुमा म्हौल होई ऐ और इस बारिश दा सवेरे दा मजा लब्भा दे आं। पुंछ जिले च होई दी बरखा मूजब लोकें गी पिछले केई ध्याड़ें थमां पवा'रदी सख्त गर्मी शा राहत थ्होई ऐ। बरखा कारण लोकें दे गर्मी कन्नै कलमाए दे चेह्रे खिड़ी गे। इस दरान ऐन बी पेई, जिस कारण पारा हेठ उठी आया ते गर्मी घटी गेई। उधमपुर जिले दे घोरड़ी ब्लाक दे गौरमेंट हाई स्कूल नाला घोड़ा गी मिडल स्कूल अपग्रेड करियै हाई स्कूल कीते दे लगभग 15 ब'रे होई गे न, लेकिन हाई स्कूल दे 125 विद्यार्थियें गी पढ़ाने ताईं स्कूल च कुल बिल पंज टीचर न। साल 2009 च सरकार आसेआ टीचरें दी बद्ध पोस्टां मंजूर कीते दे बी 10 ब'रे होई गे न, लेकिन विद्यार्थियें दी पढ़ाई उप्पर पवा करदे माड़े असर बक्खी मुतलका मैह्कमे जां कुसै अधिकारी दा ध्यान गै निं जा करदा। साढ़े स्कूला च मास्टर बड़े घट्ट न। ओह् पढ़ांदे जेह्के हैन, पढ़ांदे बी हैन, पर बड़े ज्यादा घट्ट न, किश सब्जैक्ट अस पढ़ी निं पान्ने हैन। अजें तक्कर ओह् बी सब्जैक्ट हैन जेह्का असें इक इक लैसन बी निं पढ़े दा ऐ। सर, स्टाफ गै निं इत्थै ऐ साढ़ा हाई स्कूल दा हाली तक सैंक्शन होए दा, ते जेह्दी बजह कन्नै असेंगी बड़ी दिक्कत ऐ स्कूल दी, स्कूल चलाने गी। 125 बच्चा ऐ सारा। स्टाफ सर पंज न सारे। सर, बड़ी मुश्कल होई जंदा, पंज क्लासां जागे जेल्लै, ते पंज क्लासां दा बेस कैंटर औनियां।